जय श्रीमन नारायण। यह दुनिया में, यह संसार में सब कुछ मिल जाई, बाकी मालिक मतारी ना मिले। एगो पुत्र अपना माता जी के याद में उनका के याद करता रहे, उदास मन करके बैठल रहे। एगो भाई यही कहले कि भाई आज के दिन तू उदास बाड़ा, तो कहले कि भाई आज जे हमरा के दुनिया देखवलस आज उहे नहीं खे। आज के दिन ही हमनी के हमार माता हमरा के छोड़ के ए दुनिया से चली गई। आज हमार माई हमरा बहुत याद होता रही। पुत्र के नैन में लोर बा। अब भाई से कहते रहे कि हे भाई माई का है, सुना। कहते रहे कि याद पार हो कैसे पोसली महतारी, कि याद पार हो कैसे पोसली महतारी, याद पार हो कैसे पोसली महतारी। याद पार हो, याद पार हो, याद पार हो, याद पार हो, याद पार हो कैसे पोसली महतारी, याद पार हो कैसे पोसली महतारी। साधक कहता रहे नवरे महीनावा माई गर्भ में रखली, बेटा खातिर माई काली माई लगिया रोवाली। नवरे महीनावा गर्भ में रखली, बेटा खातिर काली
हमारा लड़का रही तो बाबूजी के कान्हा पर कूद कूद के खेलत रही। घर के आंगन में कतही से आई तो धूर लपेट ली आ तबो हमार माता पिता हमरा के डांटत ना चुचुकार के उहे याद पर बाबूजी के कान्हा पर कूद कूद खेलानी घर के आंगनवा में धुरिया लपेटानी आचारात देली देहिया झारी कतनो लेटाई रहत रही अमाई के जाई तो आचर से हमार देहिया झारी यूहे याद पड़ता आचारात देली देहिया झारी आचारात देली देहिया झारी याद पार हो कैसे पोसली महतारी याद पार हो कैसे पोसली महतारी गीत के अंतिम पद में साधक कहतानी लिखे लाली बाबा भजन लाचारी धरती पर फिर नहीं मिली है महातारी सब कुछ मिल जाई बाकी ये धरती पर मतारी ना मिले बाबूजी ना मिले उहे माई जब कहीं से आई तो सबसे पहले कहत कि बबुआ खैला है अब केहू पूछे वाला नहीं खे अब तो पत्नी बाड़ी बाकी खाए के ना पहले पैसा खातिर पूछत रही कि पैसा बाकी ना आ उहे माई पैसा ना बाबू बबुआ खैला है पहले खा उहे याद यही से साधक कहत लाली बाबा लिखले